अज़ीज़ान मुहतरम बिरादरान मुकर्रम बिलखुसूस अज जे हिन इज्तिमा जा मुंतज़िम फर्जंदे हज़रतुल उस्ताज़ क़ारिउल क़ुर्रा साईं क़ारी अब्दुल अज़ीज़ अब्बासी साहब, उन्हनि जा बिरादर क़ारी अब्दुल हफ़ीज़ अब्बासी साहब, स्टेज ते मौजूद अकाबिर उलमाए किराम, ज़ुआमाए इज़्ज़ाम, पिंडाल में मौजूद कंबर शहर जा जुर्रतमंद गैरतमंद रहवासियो, अल्लाह रब्बुल इज़्ज़त जा बेहद एहसान है जो अल्लाह रब्बुल इज़्ज़त असां तव्हां खे अज जे हिन इज्तिमा में शिरकत जो मौक़ो नसीब फरमायो। अल्लाह रब्बुल इज़्ज़त खां दुआ है त अल्लाह ताला असां तव्हां जी अज जी इन हाज़िरी खे पंहिंजी बारगाह में मंज़ूर ऐं मक़बूल फरमाए। बाबरकत मजलिस बाबरकत जदह के मुनक़दा बाबरकत उन्वान सा मुनक़िद थियल ख़त्म कुरान जी मजलिस जिन कुरान मजीद जो हिफ़्ज़ कंदड़ तलबाए किराम पंहिंजे सीने में कुरान मजीद के महफूज़ कयो, याद कयो, उन्हनि जे मथे ते दस्तार सजाई वई। यकीनन ख़त्म कुरान जे मौक़े ते दुआ कसरत सां क़बूल थींदी है। सब का पहिरियों सद मुबारकबाद जे मुस्तहिक़िन असातिज़े किराम जिन तुलबाए किराम के अल्लाह जो पाक कलाम पढ़ायो, सद मुबारकबाद जे मुस्तहिक़िन उहे तुलबा जिन सुबह जे पहरन में शाम जे पहरन में कुरान जी तिलावत कई। सद मुबारकबाद जे मुस्तहिक़िन इन इदारे जा मुंतज़िमीन जिन सर्दी में गर्मी में कुछ हूंदे न हूंदे तुलबाए किराम जे खाधे पीते राहिश जो बंदोबस्त कयो। ऐं सद मुबारकबाद जो मुस्तहिक़िन उन्हनि तुलबा जा वालिदैन जिन पंहिंजनि बच्चन के कुरान जी तालीम जे लाइ वक़्फ़ कयो। अल्लाह रब्बुल इज़्ज़त सभिनी जे ज़िंदगियुनि जे मथां पंहिंजो ख़ासि रहमतूं ऐं बरकतूं नाज़िल फरमाए। लंबी चौड़ी गुफ्तगू न आहे करणी, स्टेज ते काफ़ी उलमाए किराम मौजूद आहिनि, इंशाअल्लाह उन्हनि जो तफ़सीली ख़िताब थींदो। हिकिड़ी आयत तव्हां जे आॾो क़ुरान मजीद जी तिलावत कई अथमि, उन मां ॿ चार ॻाल्हियूं सम्झाइण जी कोशिशि कंदुमि। सिर्फ़ु अवां दोस्तनि जो तवज्जो खपे। अवां तवज्जो आहे, दिलि जे कननि सां ॿुधंदव त इंशाअल्लाह फ़ाइदो थींदो। इन नियत सां आया आहियूं त कुझु हासिल करे वञूं, बरकतुनि वारी मजलिस आहे। इन नियत सां वेहो त जॾहिं असां हितो उथूं त असांजो दामन रब जी रहमत सां भरियल ऐं अल्लाह जी रहमत वॾे फुड़े मींहं वांगुरु वसी रही आहे। रुगो असांखे पंहिंजो दामन समेटण जी देर। इन नियत सां सूरह फतह जे बे रुकू जी पहिरीं आयत मां चंद कुरान मजीद जा जुमला पढ़िया आहिनि। मुहम्मदुर रसूलुल्लाह, अल्लाह रब्बुल इज़्ज़त इन आयत में जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात अक़दस जो ज़िक्र फरमायो। ऐं मुफ़स्सिरीन लिखियो आहे त टे उन्वान इन आयत मां समझ में आया। पहिरियों उन्वान मुहम्मद नबी जी ज़ात, तवज्जो खपे। पहिरियों उन्वान मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आका जी, अब ॻाल्हायो आका जी ज़ात। ॿियो उन्वान रसूलुल्लाह आका जी बात, आका जी बात। टियों उन्वान वल्लज़ीन मअहू आका जी जमात। पैगंबर जी ज़ात, पैगंबर जी बात, पैगंबर जी जमात। टे उन्वान। पहिरियों आहे पैगंबर जी ज़ात। पैगंबर जी ज़ात जे मथां उलमाए किराम लिखियो आहे चार शयूं, चइनि शयुनि जो ईमान आणणु ज़रूरी आहे। पहिरीं शइ पैगंबर जी ज़ात ते सिद्क़े दिल सां ईमान आणणो पवंदो। पैगंबर जी ज़ात जे मथां ईमान आणणो पवंदो। नंबर 2 पैगंबर जी ज़ात जी तस्दीक करणी पवंदी। नंबर 3 पैगंबर जी ज़ात सां मोहब्बत करणी पवंदी। नंबर 4 पैगंबर जी ज़ात जी इताअत ऐं ताबेदारी करणी पवंदी। तवज्जो हूंदो त ॻाल्हि सम्झ में। आयत जा इन आयत मां टे उन्वान आहिनि। पहिरियों उन्वान पैगंबर जी ज़ात, पैगंबर जी बात, पैगंबर जी जमात। पैगंबर जी ज़ात में चार ॻाल्हियूं। पहिरीं शइ पैगंबर जी ज़ात जे मथां सिद्क़े दिल सां ईमान।
पैगंबर जी ज़ात जी तस्दीक, पैगंबर जी ज़ात सा मोहब्बत, पैगंबर जी ज़ात जी इताअत ऐं ताबेदारी। अल्लाह रब्बुल इज़्ज़त कुरान मजीद में इन्हनि चइनी शयुनि जो हुकुम कयो त पैगंबर जी ज़ात जे मथां ईमान आणो पवंदो, पैगंबर जी ज़ात जी तस्दीक करनी पवंदी, पैगंबर जी ज़ात सां मोहब्बत रखनी पवंदी, पैगंबर जी ज़ात जी इताअत ऐं ताबेदारी करनी पवंदी। जेकॾहिं इन्हनि मां का ॻाल्हि खुटल आहे, ईमान कामिल न थींदो, ईमान पूरो न थींदो, दुनिया आख़िरत में कामयाबी न मिली सघंदी। दुनिया आख़िरत जी कामयाबी जे लाइ, आका जी शफ़ाअत मिलण जे लाइ, जन्नत जे हासिल करण जे लाइ, क़ब्र क़यामत में कामयाब सुरखरू थियण जे लाइ ज़रूरी आहे त पैगंबर जी ज़ात जे मथां इहे चारई ॻाल्हियूं पूरियूं करणियूं पवंदियूं। ईमान दिल जी सच्चाई सां आणो पवंदो, तस्दीक दिल जी सच्चाई सां करणी पवंदी, मोहब्बत दिल जे ख़ुलूस सां करणी पवंदी, पैगंबर जी ज़ात जी इताअत ऐं ताबेदारी भी करणी पवंदी। सवाल कयोसीं त पैगंबर जी ज़ात जे मथां ईमान कीअं आणियूं? तूं ऐं मां दावेदार त आहियूं ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, कलमो पढ़ियोसीं, ईमान आणे छॾियोसीं। अल्लाह जे मथां भी ईमान, अल्लाह जे पैगंबर जे मथां भी ईमान। छा रुगो कलमो पढ़ण असांजे ईमान जे लाइ काफ़ी आहे? उलमा खां पुछा कईसीं, ॿुधायूं रुगो कलमो पढ़ण काफ़ी नाहे, बल्कि ईमान जे तमाम बुनियादनि ते, ईमान जे तमाम जुज़ियात ते, ईमान जे तमाम शाखुनि जे मथां अमल भी करणो पवंदो। जेसिताईं अमल न हूंदो निजात न मिलंदी। पुछा कईसीं साईं ईमान कीअं आणियूं? ईमान ईअं आणो पवंदो जीअं ईमान जनाब सिद्दीक़ अकबर पैगंबर जी ज़ात ते आणे ॾेखारियो। ईमान उहो आणो पवंदो जेको ईमान जनाब उमर पैगंबर जी ज़ात जे मथां आणे ॾेखारियो। ईमान उहो क़बूल थींदो जेको ईमान जनाब उस्मान ज़ुन्नूरैन पैगंबर जी ज़ात जे मथां आणे ॾेखारियो। ईमान उहो फ़ाइदेमंद थींदो जेको ईमान जनाब अली शेर खुदा पैगंबर जी ज़ात जे मथां ईमान आणे ॾेखारियो। ईमान उहो तुंहिंजे मुंहिंजे लाइ नाफ़े बणजंदो जेको ईमान सवा लख सहाबा पैगंबर जी ज़ात जे मथां ईमान आणे ॾेखारियो। जेकॾहिं उहो ईमान आहे त पोइ कामयाबी भी आहे, जेकॾहिं उहो ईमान न आहे त पोइ कामयाबी न आहे। पहिरीं शइ पैगंबर जी ज़ात जे मथां ईमान, उहो ईमान जेको ईमान जनाब बिलाल आणे ॾेखारियो। मां कुर्बान वञा सुहिणे बिलाल जे ईमान तां, आका जे ज़ात जे मथां ईमान थो आणे, कलमो पढ़ी मुसलमान तो थे। उमैया बिन खल्फ के खबर थी पए त मुंहिंजो गुलाम बिलाल मुसलमान थी वियो, मुवहिद थी वियो, उन आका जे ज़ात जे मथां ईमान आंदो। खबर थी पए उमैया बिन खल्फ के बिलाल के घुराए थो, सवाल तो करे बिलाल छा तू मुसलमान थी वियो? तू ईमान आंदो पैगंबर जी ज़ात जे मथां? जो तो बिल्कुल ईमान आंदो। उन जे गिची में उन जे में रस्सी तो बधे, मक्के जे मुशरिकन के वा रस्सी थो ॾे। बिलाल के मक्के जी सरजमीन ते गिरियो थो वञे, उन जे मथां पत्थर वसाया था वञनि, उन जे गिची में रस्सीअ जो निशान पइजी थो वञे। बिलाल जे मथां तशद्दुद कयो थो वञे, उन खे कुटियो थो वञे, उन खे मारियो थो वञे, उन जो खाधो पीतो बंद थो कयो वञे। सख्त तरीन गर्मी में मक्के जी सख्त तरीन सरजमीन ते रेगज़ार पत्थरन ते तपती धूप ते जनाबे बिलाल खे पुठी उघाड़ो करे उमैया बिन खल्फ मक्के जी सरजमीन ते फिटो तो करे के तो जेसिताईं ईमान वापस न कंदे तेसिताईं ज़ुल्म तुंहिंजे मथां हलंदो रहंदो, तेसिताईं सख्ती तुंहिंजे मथां ईंदी रहंदी। मां कुर्बान वञा जनाबे बिलाल जे ईमान तां के तो उमैया हे त कुझ बि नाहे, इन खां वधीक जेकॾहिं के सख्तियूं आहिनि तूं करे ॾिस। तुंहिंजे हथ में जेतिरी ताक़त आहे आज़माए ॾिस, तोखे जेतिरो ज़ुल्म करणो आहे करे ॾिस, तोखे जेका अज़ियत ॾियणी आहे ॾेई ॾिस। जेसिताईं मां बिलाल जे जान में जान आहे, साह आहे, रत जो आख़िरी क़तरो आहे, रब्बे मोहम्मद जो कसम बिलाल जे रत जो आख़िरी क़तरो भी गवाही ॾींदो त पैगंबर जी ज़ात जे मथां ईमान आंदो आहे त सदके दिल सां ईमान। नारे तकबीर, शाने मुस्तफा, शाने सहाबा। ईमान आणो पवंदो, उहो ईमान जेको सहाबा आणे ॾेखारियो। सहाबा ईमान आणे करे
हर उहा कुर्बानी ॾेई ॾेखारी जे कुर्बानी ॾियण जी ज़रूरत पई। सहाबा ईमान जे करे पंहिंजी जान कुर्बान करे ॾेखारी। सहाबा ईमान जे करे बच्चा कुर्बान करे ॾेखारिया। सहाबा ईमान जे करे घर बार कुर्बान करे ॾेखारियो। हिजरत करे ॾेखारी। बुखूं बर्दाश्त करे ॾेखारियूं। पेट सां पत्थर ॿधी ॾेखारिया। सहाबा नंगे पैर मक्के जी रेगज़ार धरती ते हली ॾेखारियो। सहाबा आका जी ज़ात जे मथां ईमान आण जे करे पंहिंजे जिस्म ते सख़्तियूं बर्दाश्त करे ॾेखारियूं। उन्हनि ईमान में हर हिक कुर्बानी ॾेई ॾेखारी जे कुर्बानी जी ज़रूरत पई। पैगंबर जा गैरतमंद मुसलमानों, रुगो ज़बान सां ईमान जी दावा क़बूल न है। रुगो ज़बान सां ईमान आण क़बूल न है। ईमान वो कबूल थींदो जेको ईमान दिल जी सच्चाई सां हूंदो ऐं जे ईमान जे करे का कुर्बानी ॾियणी पई त उहा कुर्बानी ॾेई ॾेखारणी पवंदी। उहो ईमान कबूल। तुंहिंजो मुंहिंजो ईमान ऐं कमज़ोर ईमान। तुंहिंजो मुंहिंजो ईमान हलवे जी देग ते कुर्बान थी थो वञे। भत जी प्लेट ते ईमान जा ॾींहं पूरा थी था वञनि असांजा। हलवे जी प्लेट ते असां नचण कुॾण में पूरा थी था वञूं। इहो ईमान कबूल न थींदो। ईमान उहो जेको ईमान सहाबा आणे ॾेखारियो। मां चुम पहिरीं शइ नबी जे ज़ात जे मथां ईमान आणो पवंदो। ईमान कहिड़ो? जेको ईमान सहाबा आणे ॾेखारियो। जेको ईमान जनाब अबू बकर कबूल करे ॾेखारियो। जेको ईमान जनाब उमर कबूल करे ॾेखारियो। जेको ईमान जनाब उस्मान कबूल करे ॾेखारियो। जेको ईमान जनाब अली कबूल करे ॾेखारियो। जे ईमान जे करे जनाब हसन जनाब हुसैन पंहिंजी जानिन जो कुर्बानियूं ॾेई ॾेखारियूं। जे ईमान जे करे जनाब अमीर मुआविया समुंड में बेड़ा वहाए ॾेखारिया। जे ईमान जे करे जनाब तलहा जनाब ज़ुबैर जनाब उबैदुल्लाह बिन जर्राह पंहिंजूं जानियूं कुर्बान करे ॾेखारियूं। उहो ईमान जेसिताईं तुंहिंजो मुंहिंजो न हूंदो तेसिताईं ईमान कामिल ऐं मुकम्मल न थींदो। पहिरीं शइ नबी जे ज़ात जे मथां ईमान आणो आहे। ॿी शइ नबी जे ज़ात जी तस्दीक करणी आहे। तस्दीक भी हुआ जेका तस्दीक सहाबा करे ॾेखारी। मां कुर्बान वञा जनाब अबू बकर जे ईमान था मक्के जी बाज़ार में मौजूद आहे। ॿुधाइण वारा ॿुधाइनि था अबू बकर ख़बर पई थई तुंहिंजो यार वॾी दावा थो करे त मां हिकिड़ी रात में मेराज जो सफ़र करे आयो आहियां। मां हिकिड़ी रात में मक्के खां बैतुल मुक़द्दस ताईं बैतुल मुक़द्दस खां 7 आसमाननि जो सैर करे आयो आहियां। हितों खां बैतुल मुक़द्दस 7 मीलन जो पंध आहे। उहो ज़मानो घोड़नि ते गॾहनि ते सफ़र जो हो जो हिकिड़ी रात में मुमकिन ही नाहे तो कोई बानो बैतुल मुक़द्दस ताईं वञे वरी मोटी चे। जनाब अबू बकर के बुधाइण वारनि बुधायो तो तुंहिंजो यार या दावा तो करे। अबू बकर सवाल कयो छा मुझे यार या गाल कई आहे? बुधाइण वारे चयो हा तुंहिंजे यार या गाल कई आहे। मां कुर्बान वञा अबू बकर जी सदाकत तां अबू बकर जी तस्दीक तां चतो जेकॾहिं मुझे यार इहो चयो आहे त पोइ सच चो थई। मुझे यार चयो आहे त पोइ मुझे यार जी ज़बान मां सवाए सच्चाई जे सवाए सिद्क जे ॿी का गाल न कॾहिं निकिती आहे न निकिरी थी सघे। पैगंबर ॻाल्हि कई आहे। अबू बकर बग़ैर पैगंबर सां मुलाक़ात किए बग़ैर पैगंबर का सवाल करने जे मक्के जे बाजार में पी करे पैगंबर जी ॻाल्हि जी तस्दीक तो करे। तोखे मूंखे भी नबी जे ज़ात जी तस्दीक करणी पवंदी। तस्दीक हुआ जेका सहाबा करे ॾेखारी। तस्दीक हुआ जेका जनाब उमर करे तो ॾेखारे। मां कुर्बान वञा अमीर उमर जे ईमान तां घर में मौजूद आहे। दरवाज़ो तो खड़के ॿाहिरि तो निकिरे ॾिसे तो हिकिड़ो मुनाफ़िक ऐं हिकिड़ो यहूदी मौजूद आहे। चवंदा ख़ैर में अचणु थियो आहे जी फ़ैसिलो खणी आया आहियूं कोर्ट फ़ैसिलो कराइण आया आहियूं। यहूदी तो चए फ़ैसिलो बाद में कजां पहिरियों ॿुधायां त तुंहिंजे यार मुंहिंजे हक़ में फ़ैसिलो ॾिनो आहे। जनाब उमर पुछा तो करे छा वाकई पैगंबर हिन जे हक़ में फ़ैसिलो ॾिनो आहे? जी बिल्कुलु हिन जे हक़ में फ़ैसिलो ॾिनो अथई। मां कुर्बान वञा अमीर उमर जे ईमान तां तलवार नंगी करे ॿाहिरि अचे थो। हिकिड़े लहज़े में सिसी धड़का धार थो करे चए थो जेके पैगंबर जो फ़ैसिलो क़बूल न आहे पोइ उन जे लाइ उमर जो फ़ैसिलो इहो आहे त उन जे जिस्म ते सिसी न हूंदी। उन जी सिसी उन जे जिस्म खां धार हूंदी। पैगंबर जी
ॻाल्हि जी बि तस्दीक करणी पवंदी, पैगंबर जी ज़ात जी बि तस्दीक करणी पवंदी, पैगंबर जे फैसलनि जी बि तस्दीक करणी पवंदी, पैगंबर जे यारनि जी बि तस्दीक करणी पवंदी, त पैगंबर जे यारनि जी बि तस्दीक करणी पवंदी। कामयाबी तॾहिं मिलंदी, हिन खां सवाइ कामयाबी न थी मिलंदी। ॿी ॻाल्हि, पैगंबर जी ज़ात जी तस्दीक करणी पवंदी, ऐं टीं शइ पैगंबर जी ज़ात सां मुहबत करणी पवंदी। टीं शइ ये ज़रूरी आहिनि, इन्हनि खां सवाइ ईमान चाचा पूरो न थींदो। पैगंबर जी ज़ात सां मुहबत करणी पवंदी। तू ऐं मां हिते हिन मैदान ते वेही करे, कंबर जे चौक ते वेही करे, बारी रबिल अव्वल जे ॾींहुं झुमरियूं हणी नची करे दोलन तमामन ते इश्क रसूल में जान भी कुर्बान है, इश्क रसूल में जान भी कुर्बान है जा नारा था लगायूं था। यो नारो ये कबूल न थींदो। पैगंबर जी ज़ात सां मुहब्बत उहा करणी पवंदी जे मुहब्बत जी तकाज़ा पैगंबर पाण कई। पैगंबर चयो ला युमिनु अहदुकुम हत्ता अकून अहब्ब इलैहि मिन वालिदिही व वलदिही वन नास अजमईन। एस ताईं अमा जो ईमान कामिल मुकम्मल नथो थी सके जेस ताईं मां मोहम्मद अरबी जी ज़ात सां, पंहिंजी ज़ात खां, पंहिंजे बच्चन ॿारनि खां, पंहिंजी औलाद खां, अज़ीज़ व अक़ारिब रिश्तेदारनि खां वधीक मुहब्बत न कंदो, एस ताईं ईमान कामिल मुकम्मल न थींदो। मां कुर्बान वञा सहाबा जे मुहब्बत जे अंदाज़ सां। हिकिड़ो सहाबी आका जी ज़ात जे मथां ईमान थो आणे, मुहब्बत जो अंदाज़ सिखजो, पंहिंजे दिल में उहा मुहब्बत ज़िंदा कजो। सहाबी घर थो अचे, उन जी मां खे ख़बर थी पए त मुंहिंजो पुटु मुस्लमान थी वियो आहे, उन मोहम्मद अरबी जे ज़ात जे मथां ईमान आंदो आहे, कलमो पढ़ी करे मुस्लमान थियो आहे। मां खे ख़बर थी पए, बुख हड़ताल थी करे, बुख हड़ताल करे वेही थी रहे, वार खोले, गर्मी जा ॾिहाड़ा आहिनि, ततल उस ते ॿाहिरि मैदान ते वेठी आहे, बुख हड़ताल ते वेठी आहे। बच्चो घर तो अचे, ॾिसे थो अम्मा बुख हड़ताल ते ततल उस में वार खोलियूं वेठी आहे। अची करे चवंदो अम्मा ख़ैर त आहे, ख़ैर त आहे, छाजे लाइ तूं हिन हेड़ी गर्मी में उस ते वेठी आहे, छो थी पंहिंजे मथां ज़ुल्म करे। मां थी चए मूंखे ख़बर पई आहे, मूंखे ख़बर पई आहे त तूं लहाबी थी वियो, मूंखे ख़बर पई आहे त तूं लहाबी थी वियो, लहाबी यार असां वारा चवंदा आहिनि लहाबी थी वियो त इहो बि हे बि सभु लहाबी आहिनि। मूंखे ख़बर पई आहे त तूं वहाबी थी वियो आहे, मूंखे ख़बर पई आहे तूं मुवाहिद थी वियो आहे। चए थो बिल्कुलु अम्मा सची ख़बर पई थई, ईमान आंदो थम आका जे ज़ात जे मथां। मां थी चए जेकॾहिं तोखे मूंसां मोहब्बत आहे न, मां जी जेकॾहिं दिलि में मोहब्बत अथई त पोइ तूं वापसि पंहिंजे अबे ॾाॾे जे दीन ते ईने। जेकॾहिं मुंहिंजी मोहब्बत अथई त वापसि पंहिंजे अबे ॾाॾे जे दीन ते ईने। एसि ताईं मां बुख हड़ताल ते आहियां, मानी न खाईंदमि, पाणी न पीअंदमि, वार खोलियूं उस ते वेठी हूंदमि, मुंहिंजी मोहब्बत जो ज़रो बि अथई त मां जी ॻाल्हि मञींदे मां कुर्बान वञा। उन सहाबी जे जवाब तां चए थो अम्मा तुंहिंजी मूंसां मोहब्बत ॾाढी आहे, मुंहिंजी तोसां मोहब्बत बे इंतहा आहे। तुंहिंजी मूंसां मोहब्बत तॾहिं खां जॾहिं मां तुंहिंजे पेट में वजूद में आयुमि, 9 महीना तूं मूंखे पंहिंजे पेट में रखियो, तूं तकलीफ़ बर्दाश्त कई, तूं दर्द ज़ह बर्दाश्त कयो, तूं मूंखे ॼणियो, तूं मूंखे रातियूं उथी करे तूं मुंहिंजी परवरिश कई, तूं मूंखे खीर पीआरिया, तूं मूंखे मानियूं खारायूं, तूं मुंहिंजे लाइ निंड कुर्बान कई, आराम कुर्बान कयो। अम्मा तुंहिंजी मूंसां ॾाढी मोहब्बत, पर उहा मोहब्बत तॾहिं शुरू थी जॾहिं मां तुंहिंजे पेट में आयुमि, जॾहिं मां वजूद में आयुमि, तॾहिं खां मोहब्बत शुरू थी। ऐं इहा मोहब्बत तेसि ताईं जेसि ताईं असांखे ज़िंदगी आहे। अम्मा तूं फोत थी वेंदीअ, मोहब्बत हली हली ख़तम थी वेंदी, मां फोत थी वेंदुमि, मोहब्बत ख़तम थी वेंदी। महशर जे मैदान में तूं मूंखे न सुञाणींदीअ, मां तोखे न सुञाणींदुमि। उते पीउ पुट खां भॼी वेंदो, पुट पीउ खां भॼी वेंदो, ज़ाल मुड़ुस जो मुंहुं फेरे करे बीह रहंदी, मुड़ुस ज़ाल खां मुंहुं फेरे बीह रहंदो, उते कोई कंहिंखे न सुञाणींदो। चए थो अम्मा मां जे महबूब जी मोहब्बत खे इख्तियार कयो अथमि, रब्बे मोहम्मद जो कसम, उहो महबूब मूंसां एॾी मोहब्बत थो करे। अम्मा मां वजूद में न आयो हुउमि, मुंहिंजो महबूब मुंहिंजे लाइ दुआऊं पियो घुरे। अम्मा मां दुनिया में आयुमि, मुंहिंजे महबूब जूं दुआऊं मूंसां गॾु। अम्मा उनजी मूंसां एॾी मोहब्बत आहे जो दुनिया में आहियां हिते बि मोहब्बत। जॾहिं मरण जो वक़्तु क़रीब ईंदो, जॾहिं सकरात जो आलम हूंदो, जॾहिं इज़राइल साह कढण ईंदो, अम्मा उन वक़्तु बि कम ईंदी, आका जी मोहब्बत कम ईंदी। अम्मा जॾहिं गुस्ल ॾेई, कफन ॾेई, जनाज़ो पढ़ी, कब्र में मण मिटनि जे हेठां अकेलो छॾे सभु हलिया वेंदा, उन कब्र जी तन्हाई में कम ईंदी, उन मुंहिंजे महबूब जी मोहब्बत कम ईंदी। अम्मा महशर जे मैदान में जॾहिं सभु मुंहुं फेरे बीह रहंदा, मोहब्बत कम ईंदी, उन महबूब जी मोहब्बत कम ईंदी, उन जी मोहब्बत जे शफ़ाअत जे सदके कामयाबी मिलंदी। अम्मा हौज़ कौसर जे मैदान ते जॾहिं पाणी जे कतरे जे लाइ हल्के खुदा तरसंदी, हौज़ कौसर जो
अंजाम मिलंदो महबूब जी मोहब्बत जे सदके मिलंदो पुल सिरात ता गुजरण थींदो उन महबूब जी मोहब्बत जे सदके थींदो करे जन्नत ता किरासिन मिलंदी उन महबूब जे मोहब्बत जे सदके मिलंदी जन्नत में जगह मिलंदी उन महबूब जे मोहब्बत जे सदके मिलंदी अम्मा जे महबूब जी मोहब्बत के अपनायो थम वो मूसा हिते भी मोहब्बत तो करे उते भी मोहब्बत तो करे महशर जे मैदान में भी मोहब्बत तो करे जाते तू मुंह फेरे भी रहंदी उते मुझो महबूब चवंदो आका चवंदो पैगंबर चवंदो मदीने जो मीर चवंदो शफाअती लि अहलिल कबाइर मिन उम्मती शफाअती लि अहलिल कबाइर मिन उम्मती मुझी शफाअत मुझे उम्मत जे कबीर गुनाहगारन जे लाया मां मोहम्मद की शफाअत जो हासिल हुआ उम्मत मोहम्मदिया के दर्दन जो दरमान मिली पवंदो जहन्नम का छुटकारो मिली पवंदो अमा उन महबूब जी मोहब्बत के अपनायो थम जे सदके हिते भी कामयाब था उते भी कामयाब नारे तकबीर बुलंद आवाज सा शान मुस्तफा मोहब्बत मुस्तफा अज़मत मुस्तफा पहली शय हुई नबी जी जात जे मथा ईमान अब ईमान केड़ो जे ईमान जी तकाजा जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने पाण कई जेको ईमान हुजूर पंहिंजे सहाबा के सेखारियो जेको ईमान सहाबा आणे ॾेखारियो उहो ईमान क़बूल ॿी शइ पैगंबर जी जात जी तस्दीक टी शइ पैगंबर जी जात सां मोहब्बत चौथी शइ पैगंबर जी जात जी इताअत ऐं ताबेदारी कुरान में रब चयो कुल इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाहु व यगफिर लकुम ज़ुनूबकुम नन के बुधाए जेकॾहिं मां रब जी मोहब्बत घुरन था ए मदीने जा मीर तुंहिंजी ताबेदारी कंदा त मां रब जी मोहब्बत मिलंदी शर्त रखी छॾियो रब उलमा इकराम मौजूद इन ता इन आयत जो तफसीर पुछा करे सघो था रब शर्त रखी छॾियो मां रब जी मोहब्बत घुरन था मां रब जी मोहब्बत तलबिन था तुंहिंजी ताबेदारी कंदा तुंहिंजी इताअत कंदा तुंहिंजे नक्शे कदम ते हलंदा तुंहिंजी सीरत खे अपनाईंदा तुंहिंजी सूरत खे अपनाईंदा तुंहिंजे हुक्मनि जे मुताबिक जिंदगी बसर कंदा युहिब्बुकुमुल्लाहु व यगफिर लकुम ज़ुनूबकुम मां रब जी मोहब्बत में मिली पवंदन गुनाहनि ते मग़फ़िरत में मिली पवंदन बई कम थी चार शयूं ये चारई शयूं पैगंबर जी जात जे लाइ भी जरूरी ये चारई शयूं पैगंबर जी जात जे लाइ भी जरूरी जेकॾहिं इन्हनि चइनी शयुनि मां का हिकिड़ी शइ खुटल आहे ईमान पूरो न थींदो नंबर 2 पैगंबर जी बात रसूलुल्लाह ये चारई शयूं पैगंबर जी बात जे लाइ भी जरूरी जीअं आका जे जात ते ईमान आण जरूरी तीअं आका जी बात ते आका जी गाल ते भी ईमान आण जरूरी जीअं पैगंबर जी जात जी तस्दीक करण जरूरी तीअं आका जी बात जी तस्दीक करण जरूरी जीअं पैगंबर जी जात सां मोहब्बत रखण जरूरी तीअं पैगंबर जी बात सां मोहब्बत रखण जरूरी जीअं पैगंबर जी जात जी इताअत करण जरूरी तीअं पैगंबर जी बात जी भी इताअत करण जरूरी चारई शर्त पैगंबर जी बात में भी हिन चारई शर्त पैगंबर जी जमात में भी हिन पैगंबर जी जमात जे लाइ भी रब चारई हुक्म चया उलमा इकराम लिखी विया आहिनि त पैगंबर जी जमात यानी सहाबा पैगंबर जी जमात कहिड़ी जमात उहा जमात जिन जी तरबियत मदीने जे मीर कई उहा जमात जिन ईमान मदीने जे मीर ते आंदो उहा जमात जिन मदीने जे मीर के पंजन अखिन सा दिठो उहा जमात जिन मदीने जे मीर जो फरमान पंजन कन्नन सा बुधो उहा जमात जिन पैगंबर जे हथन ते हथ मिलाए करे बैयत कई उहा जमात जेके वही इलाही जा डायरेक्ट मुखातिब बणिया जिन सा पहिरियों दफो वही इलाही मुखातिब थी उहा जमात जिन जी परवरिश असहाब सुफ़ा जे चबूते रहता थी उहा जमात जिन जी परवरिश मक्के जी रेतसार सरजमीन सा थी उहा जमात जिन जी तरबियत हिजरत के मैदान में थी उहा जमात जिन जी तरबियत बदर जी सरजमीन ते थी उहा जमात जिन जी तरबियत ओद जे पहाड़ ते थी उहा जमात जिन जी तरबियत तबूक जे मैदान ते थी उहा जमात जिन जी तरबियत मस्जिद नबवी जे सहन में थी उहा जमात जिन जी तरबियत मदीने वाले मीर जी मजलिस में थी उन जमात जे मथा ईमान आण भी जरूरी उन जमात जी
तस्दीक करण भी जरूरी, उन जमात से मोहब्बत रखण भी जरूरी, उन जमात जी ताबेदारी ऐं इताअत करण भी जरूरी। जेकॾहिं को शख्स पैगंबर जी जमात से इल्जाम बाजी तो करे, पैगंबर जी जमात जे मथा ईमान ते शक ऐं शुबो तो रखे, रब मोहम्मद जो कसम जेकॾहिं के इंसान जो पैगंबर जे सहाबा जे ईमान ते शक ऐं शुबो वा वो मोमिन नथो थी सके। मोमिन हुजण जे लाइ जरूरी आहे त पैगंबर जे सहाबा जे ईमान जी भी तस्दीक करणी। नारे तकबीर, शाने मुस्तफा, जमाते सहाबा, शाने सहाबा, अज़मते सहाबा, सहाबा जे दुश्मनन ते पाण के मोमिन सदाइण वारा बुधो रब तो चए उलाइक कतब फी कुलूबिहिमुल ईमान, रब तो चए उलाइक कतब फी कुलूबिहिमुल ईमान। ये उहा जमात जंहिंजे दिलनि ते रब ईमान जी मोहर सब करे छड़ी। कहिड़ो ईमान? जेको ईमान रब उन्हनि जे दिलनि में विधो, उन्हनि जे ईमान जी तस्दीक रब क़ुरान में करे छड़ी। वज़ज्जनहू फी कुलूबिकुम, जिन जा सीना, जिन जूं दिलियूं ईमान सां मुज़ज्जन ऐं मुअत्तर थी वयूं, जिन जे ईमान जी तस्दीक रब क़ुरान में करे छड़ी। जे उलाइक हुमुल मुमिनून हक़्क़ा, रूए ज़मीन ते सब का वधीक को सच्चार मोमिन ॾिसण चाहियो था पैगंबर अरबी जे सहाबा जे मथा नज़र कयो। इन्हनि खां वधीक को सच्चार मोमिन रूए ज़मीन ते ॼमी नथो। मां का ॻाल्हि लिखां, मिटजी भी सके थी, गलत भी थी सके थी। मौलाना इलियास का ॻाल्हि लिखे मिटजी सके थी, पत्थर ते लकीर न आहे, गलत भी थी सके थी। को उस्ताद का ॻाल्हि लिखे मिटजी सके थी, गलत थी सके थी। पर जेका ॻाल्हि कतब फी कुलूबिहिमुल ईमान, जिन जे दिलनि जे मथा ईमान सब रब जी ज़ात करे छॾियो, रब जी ज़ात उन्हनि जे ईमान जी तस्दीक करे छॾी। ज़मीन और ज़मा खत्म थी सघनि था, मकीन और मकान खत्म थी सघनि था, आसमान हेठि लही सघे थो, ज़मीन मथे वञी सघे थी। मोहम्मद अरबी जे 1.25 लाख सहाबा मां के हिकिड़े सहाबी जे ईमान में ज़र्रे बराबर भी शक ऐं शुबह पैदा नथो थी सघे। नारे तकबीर, शान रिसालत खत्म नबूवत, शान सहाबा, अज़मत सहाबा। इन आयत जरूर मां उलमा लिखियो, ताज़ो तफसीर पढ़ियो। फरमायूं पैगंबर जी जमात जे मथा, पैगंबर जे सहाबा जे ईमान जे मथा ईमान आण वाजिब आ, वाजिब। जेकॾहिं 1.25 लाख सहाबा मां के भी हिकिड़े सहाबी जे ईमान जे बारे में ज़र्रे खां भी घटि दिल में शक ऐं शुबो आहे, उन जो ईमान मुकम्मल नथो थी सघे। उनखे घुर्जे त वराए मोमिन थे कलमो पढ़े, वो मोमिन नथो थी सघे। पैगंबर जे जमात जे मथा ईमान आणो पवंदो, पैगंबर जे जमात जी तस्दीक करणी पवंदी। तस्दीक तू मां छा कंदासे? केड़ी पैगंबर जी जमात? जे पैगंबर जी जमात जे बारे में रब तो चए रुकअन सुजदैन यबतगून फज़लन मिन अल्लाह व रिज़वाना, उहे रुकुन में हिन, तू उन्हनि खे ॾिसंदे सजदे में हिन, तू उन्हनि खे ॾिसंदे मां रब जो फज़ल तलाश का कन। केड़ी पैगंबर जी जमात? जे पैगंबर जी जमात जी सनद ऐं तारीफ, उन्हनि जो सर्टिफिकेट रब क़ुरान में हिकु दफ़ो न 12 मरतबा चयो, उलाइका हुमुल मुमिनून हक़्क़ा, उहा पैगंबर जी जमात। उलाइका हुमुस सादिकून, उहा पैगंबर जी जमात। उलाइका हुमुल मुफ़्लिहून, उहा पैगंबर जी जमात। रज़ियल्लाहु अन्हुम व रज़ू अन, उहा पैगंबर जी जमात। लक़द रज़ियल्लाहु अनिल मोमिनीन, उहा पैगंबर जी जमात। जे पैगंबर जे जमात जे राज़ी हुजण जी गवाही रब पाण ॾिनी त इहे मां रब खां राज़ी, मां रब हिननि खां राज़ी। पैगंबर जे जमात जे मथा ईमान बि आणो पवंदो, ज़रूरी आहे, वाजिब आहे। इन खां सवाइ मोमिन नथा थी सघो, मुस्लमान नथा थी सघो। अॼु जो हिकिड़ो मलून को ज़िंदीक़ सहाबा जे शान में चौक ऐं चौराहे ते बीह करे गुस्ताखी तो करे,
मां उनके बुधाइण तो चाहिया जी पैगंबर जी ज़ात जी गुस्ताखी बर्दाश्त न थींदी। पैगंबर जे गुस्ताख जे बारे में हुक्म भी हुआ मन सब नबियन फक़तलू, जेको पैगंबर जे ज़ात जी गुस्ताखी करे उन जी सज़ा इहा आहे त वो क़त्ल थींदो, उन जी सिसी धड़कन धार थींदी। इहो ई हुक्म, इहो ई फरमान पैगंबर जी ज़ात के बारे में बिया, पैगंबर जी बात के बारे में बिया, पैगंबर जी जमात के बारे में बिया। जेकर को शख्स पैगंबर जे जमात जनता तोमत तो हणे पैगंबर जे जमात के शान में गुस्ताखी तो करे, रब मोहम्मद जो कसम उन जी सजा मां मुतय्यन नाए कई, उन जी सजा पाकिस्तान जी के अदालत मुतय्यन नाए कई, उन जी सजा सुप्रीम कोर्ट मुतय्यन नाए कई, उन जी सजा पैगंबर अरबी पान मुतय्यन कईया तो उन जी सजा ही है तो उन जी सिसी धड़कदार। नारे तकबीर, शान सहाबा, अज़मत सहाबा, सहाबा के दुश्मनन ते, सहाबा के गुस्ताखन ते। हुजूर फरमाया सहाबी कन नुजूम फबिअय्यिहिम इक़्तदैतुम इह्तदैतुम। मुंहिंजा सहाबा सितारनि माननि थव के हिकड़े जे भी कढ लगंदो कामयाब थी वेंदो तो मूं वटि दीन पहुतो। सहाबा जे सदके पहुतो। अबा कंहिंजे सदके पहुतो? कंहिंजे सदके? ए भला भले थो न, अबा हले थो सभु ॾिसो था। इन जी कनेक्शन तार खे वठंदासीं बटण ताईं वेंदी। अबा इन में बिजली बटण खां थी अचे, बटण खां नथी अचे, बटण खां अॻिते तार खे हलाईंदो ॿाहिरि ट्रांसफार्मर ताईं। अबा चवंदा त बिजली ट्रांसफार्मर में ते न ट्रांसफार्मर में नथी अचे, ट्रांसफार्मर जे मथां बि तार लॻल आहे। पीछो कंदासीं ग्रिड स्टेशन ते वेंदी, ग्रिड स्टेशन ते पहुतासीं बाबा बिजली हितों थी अचे, हितों बि नथी अचे। उतों खां पीछो कंदासीं तार जो वञी करे लाड़काणी जी ग्रिड स्टेशन ते मिलंदी, हितों थी अचे बाबा हितों बि नथी अचे। पीछो कंदासीं वञी करे थर्मल पावर हाउस ते पहुचंदासीं, हितों थी अचे, हितों बि नथी अचे। पीछो कंदासीं कंहिं डैम ते पहुचंदासीं जातों बिजली ठहे थी, माना बिजली डैम मां थी अचे, उतों बिजली निकिरे थी। हिन बल्ब ताईं बिजली के पहुचण जे लाइ दरमियान में 15-20 स्टॉप आहिनि, दरमियान में 15-20 वसीला आहिनि, उन्हनि जे ज़रिए बिजली पहुती। तूं मां पंहिंजे कलमे, पंहिंजे दीन, पंहिंजे ईमान जो पीछो कयूं त तो मूं वटि कलमो कीअं पहुतो, क़ुरान कीअं पहुतो, ईमान कीअं पहुतो, वही इलाही कीअं पहुती। ॿुधाईंदा त सही मूंखे मुंहिंजो उस्ताद ॿुधायो, उनखे उनजो उस्ताद ॿुधायो। सिलसिलो खणंदासीं, पीछो कंदासीं, रस्ते खे वठंदासीं। रब मोहम्मद जो कसम दरमियान में सहाबा ईंदा, जेकॾहिं कंहिंजे दरमियान में सहाबी नथो अचे उनजो सिलसिलो क़बूल ई कोन्हे, मुकम्मल ई कोन्हे। कीअं तूं पंहिंजे पाण खे तूं मोमिन सॾाए? तुंहिंजो सिलसिलो पहुचो ई सहाबा वस्तु। अल यौम अकमलतु लकुम दीनकुम। अबा जमा जो सीखो, कुम जो सीखो। वही इलाही जा पहिरियां मुखातिब भी सहाबा, वही इलाही जा आखिरी मुखातिब भी सहाबा, वही इलाही जी इब्तिदा भी सहाबा खां, वही इलाही जी इंतहा भी सहाबा खां, कुरान जी इब्तिदा भी सहाबा खां, कुरान जी इंतहा भी सहाबा। तो मोट कुरान पहुतो त सहाबा जे सदके पहुतो, उन्हनि खां ॿाहिरि तो मोट कुरान पहुची नथो सघे। हा जेको उन्हनि यारनि वटि कुरान पहुतो आहे पोइ उहे वञी ॻोल्हिनि त उन्हनि वटि काथो पहुतो आहे उहो। तो मूं वटि हे जेको सचो कुरान पहुतो आहे सहाबा जे सदके पहुतो। हिन जा पहिरियां मुखातिब सहाबा आहिनि। ॻाल्हि खे मुख़्तसर थो कयां, 4 ॻाल्हियूं पैगंबर जी ज़ात जे लाइ बि ज़रूरी मां बयान नथो कयां, हिन रब जे क़ुरान जो मफ़हूम बयान करे थो वञा। उलमा खां तस्दीक कजो, ग़लत हुजे अवां वञी करे तस्दीक कराइजो। 4 ॻाल्हियूं पैगंबर जी ज़ात जे लाइ बि ज़रूरी, 4 ॻाल्हियूं पैगंबर जी बात जे लाइ बि ज़रूरी, 4 ॻाल्हियूं पैगंबर जी जमात जे लाइ बि ज़रूरी। अल उलमा इकराम लिखियो आहे पैगंबर जी जमात जे मथां ईमान आणण बि ज़रूरी, पैगंबर जी जमात जी तस्दीक करण भी जरूरी, पैगंबर जी जमात से मोहब्बत रखण भी जरूरी। वाजिबा मोहब्बत सजी जमात से, हर एक सहाबी से जेकी मोहब्बत जनाब अबू बकर से, उहाई मोहब्बत जनाब उमर से हुंदी कबूल थींदासे, उहाई मोहब्बत जनाब उमर से हुंदी कबूल थींदासे, उहाई मोहब्बत जनाब उस्मान से हुंदी कबूल थींदासे, उहाई मोहब्बत जनाब अली से हुंदी कबूल थींदासे, उहाई मोहब्बत जनाब हसनैन से हुंदी कबूल थींदासे, उहाई मोहब्बत जनाब अमीर मुआविया जी ज़ात अक़दस से हुंदी कबूल थींदासे।
पर जेकरे मोहब्बत में लहज़े बराबर भी फर्क अची वियो ईमान कबूल न थींदो। तमाम सहाबा सां मोहब्बत रखण भी जरूरी, सहाबा जे इताअत करण भी जरूरी, सहाबा जी ताबेदारी करण भी जरूरी। कंबर जा गैरतमंद मुसलमानों चारई गालियूं पंहिंजे अंदर पैदा कयो। ईमान जी दावा सच्ची थी वेंदी जेकॾहिं गालियूं न आहिनि। तुंहिंजो मुंहिंजो ईमान कमज़ोर आहे, पोइ मस्जिद में वञी करे क़ुरान खणी करे वराए कलमो पढ़ो, रब जे आॾो दुआऊं घुरो। अल्लाह असांजे दिल में ये चारई गालियूं पैदा करे। अल्लाह पैगंबर जी ज़ात सां भी मोहब्बत नसीब करे, पैगंबर जी बात सां भी मोहब्बत नसीब करे, त पैगंबर जी जमात सां भी मोहब्बत नसीब करे। मां जेको चयुमि अल्लाह रब्बुल इज़्ज़त मंज़ूर ऐं मक़बूल फरमाए। व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल